ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै यताः प्रणता स्मृता। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रीविद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु नृत्यरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री सदा स्वाहा नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।